मन ज़क्कर अल्लाह फी सिवादिल लैल नव्वर अल्लाह कल्बहू व कब्रहू। मदीने वाले साईं फरमायो जेको रात जे ऊंदाहियुनि में, रात जे खलवतुन में, तारीकुन में भी अल्लाह जो जिक्र कंदो आ, रब उन जे ऊंदाही दिल के, उन जे ऊंदाही कब्र के इए रोशन कंदो आ जीअं सिज उभारे जहान के रोशन करे छॾींदो। दिल जी सियाही कब्र जी काराण तॾहिं लहंदी जॾहिं बानो चवंदो अल्लाह अल्लाह अल्लाहुल गनी व अंतुमुल फुकरा। अल्लाह गनी आ, तवी फकीर आयो, तवी मोहताज आयो, तवी मिस्कीन आयो। अल्लाह गनी आ। जने तवा अल्लाह जो नालो वठंदो, अल्लाह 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 पुकारींदो, यो अल्लाह जो जिक्र कंदो, त तवा मिस्कीन मंजा भी गनी बणजी वेंदो। अल्लाह जो जिक्र मिस्कीनन के शाहूकार बणाईंदो आ। अल्लाह जो जिक्र तंग दस्तन के खुशहाल बणाईंदो आ। अल्लाह जो जिक्र, अल्लाह जो पाक नालो मोहताज कंगाल मुफलिस मिस्कीन भी अमीर कबीर बनाए छॾींदो आ। जॾहिं बानो चवंदो